अरे भाई, जरा कान दे के सुन। जवन दिन सांस थम जाला न, उह दिन आदमी खत्म नइखे होला। देह त चिता पर जल जाले, बाकिर आत्मा के हिसाब बाकी रह जाला। हमार गांव के बुजुर्ग कहेला, लाश त आग में जाले, बाकिर कर्म साथे साथे चलेला। त बताई भैया, मरला के बाद आत्मा जाले कहाँ? न त तुरंते स्वर्ग, न त फौरन नरक। गरुड़ पुराण बतावेला, मौत के बाद 13 दिन तक आत्मा ई धरती आ परलोक के बीच भटकेला। अपना घर देखेला, माई बाप बाल बच्चा रुवत देखेला, बाकिर बोले के ताकत नहीं खे, छुए के हिम्मत नहीं खे। आ सबसे भारी बात जानत बानी, उहे वक्त सगरी कर्म आँखी के आगे नाच जाला। जिंदगी में जवन कैलस, मौत के बाद उहे सजा बन जाला। अध्याय 15 में आज हम बताइम आत्मा के उस सफर जहां न पैसा चलेला न रुतबा, सिर्फ कर्म बोलेला। वीडियो छोड़ के मत जाही भैया, काहे कि ई कहानी मरनिहारन खातिर नहीं खे, जियत रहनिहारन खातिर चेतावनी ह। गरुड़ पुराण अध्याय 15 भाग 1। श्री भगवान विष्णु के आदेश से गरुड़ पुराण के इस अध्याय में हमका सिखावल गईल बा कि कैसे जीव के पुण्य और पाप के हिसाब से ओकरा भव में फसल मिलेला। ये अध्याय खास करके मृत्यु के बाद आत्मा के यात्रा, ओकर परिणाम और धर्म पालन के महत्व के बारे में बा। बाबा, सुने के बात बा। एक समय के बात बा, ऋषि और मुनि लोग वनों में तपस्या करत रहले। उ लोग रोज भगवान के ध्यान करत रहले और जीव के कल्याण खातिर ज्ञान बांटत रहले। एही बीच एक तपस्वी मुनि अपने शिष्य के साथ चर्चा करत रहले। उ कहले, बाबा, ई जीवन बड़ा अनमोल बा। हमनी के एह जीवन में जितना पुण्य करब, उतना आत्मा के भव सुखद होई, लेकिन पाप के कारण आत्मा अनहरिया में फंस जाला। तब शिष्य पूछल, गुरुजी, पाप और पुण्य के फल का ह? उ कैसे जानल जाला? मुनि मुस्कुराई के बोलने, पुत्र, जवन काम धर्म के अनुसार करल जाला उ पुण्य में गिनल जाला, और जवन काम लोभ, क्रोध और मोह से भरल होखेला उ पाप में गिनल जाला। मृत्यु के बाद आत्मा के ई सब फल दिखावल जाला। बाबा, सुने, जीवन में हमनी के कौनो काम खाली ना जाला। जवन हमनी धरती पर करेली, ओकर असर आत्मा पर पड़ेला। ए अध्याय में बतावल गईल बा कि जवन लोग अपने जीवन में माता पिता के सेवा करेला, गुरुओं के सम्मान करेला, ब्राह्मणन के मान सम्मान देला, उ लोग स्वर्ग में जाई। स्वर्ग में ओकरा सब तरह के सुख मिलेला। उ लोग मन चाहे समय सुख के अनुभव कर सकेला। लेकिन जवन लोग दूसर के दुख देवेला, चोरी करेला, झूठ बोलेला, उ नरक के योगी हो जाला। नरक में ओकरा अत्याचार, पीड़ा और दुख भोगल पड़ेला। फिर मुनि शिष्य से कहलें, बाबा, मृत्यु के बाद आत्मा के सबसे पहले यमराज दिखेला। यमराज ओकरा पाप पुण्य के हिसाब किताब पूछेला। अगर आत्मा के जीवन में ज्यादा पुण्य बा तो ओकरा स्वर्ग में सुखद जीवन मिलेला, और अगर पाप ज्यादा बा त नरक के यातना भोगे के पड़ेला। तब शिष्य पूछल, गुरुजी, का हमरा सब पाप से बच सकेनी? मुनि हंस के कहलें, हाँ बेटा, अगर जीवन में धर्म के पालन करब, सच्चाई, अहिंसा, दया और भक्ति के रास्ता पर चलब, तब पाप कम हो जाला। भक्ति से भगवान के कृपा मिलेले और आत्मा सुरक्षित हो जाला। ए अध्याय में एगो घटना बतावल गईल बा। एक राजा जवन बहुत समृद्ध रहल, उ केवल अपने स्वार्थ खातिर काम करेलें। उ गरीब लोगन के कष्ट देत रहलें, चोरी और छल खाना में लिप्त रहलें। जब ओकरा मृत्यु भइल त यमलोक में ओकरा सामना यमराज से भइल। यमराज पूछलें, राजा, तोहरा जीवन में सबसे अधिक पाप का रहे? राजा डर के बोले लागल, हे यमराज, हमरे जीवन में केवल धन के मोह रहल। हम दूसर के दुख देले बानी। यमराज कहलें, तोहरा पाप बहुते बा, अब तोहरा नरक के यातना भोगे के परी। एह घटना से साफ पता चलत बा कि जीवन में धन, सत्ता और लोभ के मोह से दूर रहना जरूरी बा। असली सुख आत्मा के शांति में बा, न कि सांसारिक सुख में। फिर मुनि शिष्य से कहेलें, देख बेटा, आत्मा के यात्रा मृत्यु के बाद के समय से शुरू होला। ए यात्रा में आत्मा के पहले अपने कर्मों के हिसाब दिखावल जाला। जेकरा जीवन में अधिक पाप बा, ओकरा नरक के अग्नि में डालल जाला। जेकरा अधिक पुण्य बा, ओकरा स्वर्ग के आनंद प्राप्त होला। ई सब भगवान के योजना बा।
ये अध्याय में एगो और महत्वपूर्ण बात बतावल गईल बा। मृत्यु के बाद आत्मा कई नदियन, पहाड़न और जंगलन से गुजरत बा। ए रास्ता में ओकरा अपने जीवन के हर कर्म याद आवेला। अगर जीवन में सत्कर्म भइल हो त ई यात्रा आसान होला। अगर जीवन में पाप भइल हो त यात्रा कठिन और दुखद हो जाला। मुनि शिष्य के समझावत कहेले, बाबा, जैसे किसान अपने खेत में बीज बोला और फसल के देखेला, वैसे ही जीवन में हमनी के कर्म बा। जवन कर्म हमनी आज करेली उकर फल के अनुभव आत्मा के भविष्य में होखेला। फिर मुनि कहेले, ये अध्याय में भगवान के भक्ति के महत्व बहुत बड़ा बा। भक्ति से आत्मा के शांति मिलेले। जवन लोग जीवन में भगवान के नाम जपेला, पूजा करेला, दूसर के मदद करेला, ओकरा मृत्यु के बाद स्वर्ग में विशेष स्थान मिलेला। ए अध्याय में एगो कथा बा। एक ब्राह्मण जवन गरीबी में रहत रहल, लेकिन हर दिन भगवान के पूजा करेला। ओकरा भोजन में थोड़ा बहुत भले उ लोगन के बांटेला। मृत्यु के बाद ओकरा स्वर्ग में सब तरह के सुख मिलेला। ओकरा जीवन में भले गरीबी रहल, लेकिन पुण्य से ओकर आत्मा के स्थान ऊंच बा। अंत में मुनि शिष्य से कहेले, बाबा, जीवन में सबसे बड़ा धन धर्म बा। जेकरा पास धर्म बा ओकरा सब कुछ मिल जाला। जेकरा पास केवल धन, शक्ति और लोभ बा, ओकरा मृत्यु के बाद केवल पीड़ा मिलेले। ए अध्याय के सिखावन बा। 1. जीवन में धर्म के पालन करी। 2. माता पिता, गुरु, ब्राह्मण और गरीब के सेवा करी। 3. लोभ, क्रोध और मोह से दूर रहीं। 4. भगवान के भक्ति और नाम जप जरूरी बा। 5. अपने कर्म के परिणाम के बारे में हमेशा सजग रहीं। यही से हमनी के समझ में आवेला कि जीवन में केवल सांसारिक सुख खातिर जिए के ना, बल्कि पुण्य के काम करके आत्मा के भव सुरक्षित करे के चाहिए। गरुड़ पुराण अध्याय 15 भाग 2। भाग 1 में हमने जाननी कि मृत्यु के बाद आत्मा के कर्म के हिसाब से यमलोक में कैसा न्याय होखेला। अब भाग 2 में आत्मा के आगे के सफर, अलग अलग पाप के दंड, पुण्य के फल और भगवान विष्णु की कृपा के महत्व बतावल गईल बा। बाबा ध्यान से सुनी। मुनि शिष्य से कहलें, बेटा, जवन जीव जीवन में पाप करेला वो खाली मृत्यु तक ही सीमित ना रहेला। मृत्यु के बाद असली हिसाब शुरू होला। आत्मा जब शरीर छोड़े ले तब यमदूत ओकरा पकड़ के यमलोक ले जालें। यमदूतन के रूप बड़ा भयानक बतावल गईल बा। आँख लाल, दांत तेज, हाथ में डंडा और फंदा। पापी आत्मा जब ऊ लोग के देखेला तब डर से कांप जाला, लेकिन पुण्यात्मा के ले जाए वाला दूत शांत, तेजस्वी और सौम्य होखेलन। मुनि आगे कहलें, बाबा, जवन मनई जीवन में झूठ बोलेला, दूसर के धोखा देला, ऊ यमलोक के रास्ते में बहुत कष्ट झेलेला। कांटेदार रास्ता, गरम रेत, अंधेरा जंगल, ई सब ओकरा सहन करे के पड़ेला। ए अध्याय में बतावल गईल बा कि अलग अलग पाप के अलग अलग दंड होखेला। पाप और उनकर दंड। पहला, झूठ बोलने वाला। जवन आदमी बार बार झूठ बोलेला, उ नरक में उबलते तेल में डालल जाला। ओकरा जीभ से आग निकलत रहेले। दोसर, चोरी करने वाला। चोरी करे वाला जीव के हाथ पैर बांध के अंधे कुएं में गिरावल जाला। अंधकार में वो रोवे, चिल्लावे, लेकिन कोई सुने वाला ना होखे। तेसर, स्त्री के अपमान करने वाला। जवन मनई नारी के अपमान करेला, ओकरा कांटेदार वृक्ष पर लटकावल जाला, जहां हर पल पीड़ा मिलेला। चौथा, माता पिता के तिरस्कार करने वाला। एह पाप के दंड सबसे भारी बतावल गईल बा। ऐसन आत्मा के गंदगी भरे नरक में डालल जाला, जहां बदबू और पीड़ा से मुक्ति ना मिले। मुनि शिष्य से गंभीर आवाज में कहलें, बाबा, एह दंड से बचना आसान बा, बस जीवन में धर्म के रास्ता अपनावल जरूरी बा। पुण्य करने वालों का फल। अब मुनि पुण्यात्मा के बारे में बतावेलन। जमन लोग जीवन में सच्चाई, दया और भक्ति से जिए लें, ऊ लोग मृत्यु के बाद प्रकाशमय मार्ग से स्वर्ग जालें। स्वर्ग के वर्णन बड़ा सुंदर बा। चारों ओर सुगंध, मधुर संगीत, दिव्य उद्यान, अमृत समान जल। पुण्यात्मा के कोई रोग, कोई दुख, कोई भय ना होखे। यह अध्याय में एगो गरीब वैश्य के कथा बतावल गईल बा। ऊ वैश्य बहुत अमीर ना रहे, लेकिन रोज भूखन के भोजन देवे, प्यासा के पानी देवे, भगवान विष्णु के नाम रोज जपे। जब ओकर मृत्यु भइल, यमदूत ओकरा छुअत तक ना पावेलन। भगवान के दूत आके ओकरा स्वर्ग ले गईलें। यमराज खुद कहलें,
जवन भगवान के भक्ति करेला ओकरा हमहू दंड ना दे सकेनी। आत्मा की आगे की यात्रा। मुनि बतावेलन कि स्वर्ग या नरक के बाद भी आत्मा की यात्रा खत्म ना होखे। पुण्य समाप्त होखे पर आत्मा दोबारा धरती पर जन्म लेवेले। पाप भोगे के बाद भी आत्मा नया जन्म पावेले। बाबा मुनि कहले, यह कारण बा कि मनई के जीवन में ही सुधर जाना चाहिए। भगवान विष्णु की भक्ति का महत्व। एह भाग में बार बार भगवान विष्णु की भक्ति के महत्व बतावल गईल बा। जवन आदमी नारायण नारायण जपेला, गीता पुराण सुने पढ़ेला, तुलसी के सेवा करेला, ओकर पाप धीरे धीरे नष्ट हो जाला। मुनि कहलें, भगवान विष्णु करुणा के सागर बाणे। अगर मनई सच्चे मन से पश्चाताप करे तो भगवान माफ कर देलेन। एक डाकू के कथा। यह अध्याय में एगो डाकू के कथा भी बा। उ जीवन भर लूटपाट कैलस, लेकिन अंतिम समय में एक साधु से नारायण नाम सुन के उ नाम जपते मर गयल। यमदूत जब उकरा ले जाए आइलें तब विष्णु के दूत आके रोक लिहेलन। कहलें, ई अंतिम समय में भगवान कर नाम लिहे लेबा, ई अब पापी ना रहल। डाकू के स्वर्ग मिल गयल। एह कथा से ई सीख मिलेला कि भगवान कर नाम कभियो व्यर्थ ना जाला। गरुड़ पुराण के अध्याय 15 के भाग 2 की शिक्षा। पहला, हर पाप कर दंड निश्चित बा। दोसर, हर पुण्य कर फल जरूर मिलेला। तेसर, माता पिता की सेवा सबसे बड़ा धर्म बा। चौथा, नारी कर सम्मान जरूरी बा। पांचवा, भगवान विष्णु की भक्ति जीवन और मृत्यु दोनों में रक्षा करेला। मुनि अंत में शिष्य से कहलें, बाबा ई मानव जीवन बहुत दुर्लभ बा। अगर एह जीवन में भी धर्म ना अपनैनी तो फिर पछतावा ही बचेगा। शिष्य हाथ जोड़ के बोला, गुरुदेव आज हम समझ गईनी कि जीवन केवल कमाए के ना बल्कि सुधरे के नाम बा। समापन। गरुड़ पुराण के अध्याय 15 के भाग 2 में साफ साफ बतावल गईल बा कि कर्म ही मनई के असली पहचान बा। मृत्यु अंत ना बल्कि हिसाब की शुरुआत बा। भगवान का नाम सबसे बड़ा सहारा बा। गरुड़ पुराण अध्याय 15 भाग 3 समापन। बाबा अब कथा अपने अंतिम पड़ाव पे पहुंचल बा। मुनि शिष्य के आंख में आंख डाल के बहुत शांत लेकिन भारी आवाज में कहलें, बेटा अब जवन सुनाए जा रहल बा वो हर मनई के दिल में बैठ जाए तो जीवन सफल हो जाई। आत्मा का अंतिम बोध। मुनि कहलें, जब आत्मा स्वर्ग भोग के भी थक जाले और नरक यातना झेल के भी टूट जाले तब ओकरा एक बात समझ में आवेले, इस संसार क्षण भंगुर बा। न धन साथ चाला, न देह, न रिश्तेदारी, साथ जाला त बस कर्म। आत्मा जब दोबारा जन्म लेवेले तो ओकरा सब कुछ नया मिलेले, लेकिन कर्म पुरान रहेला। कोई अमीर घर में जन्म लेवे, कोई गरीब झोपड़ी में, कोई स्वस्थ होखे, कोई रोगी। ये सब संयोग ना कर्म के लेखा है। मनुष्य जीवन की दुर्लभता। मुनि बहुत भावुक होके कहले, बाबा 84 लाख योनि के बाद मनुष्य देह मिलेला। ई देह अगर भी पाप में ही गंवा दिलस त आत्मा खुद अपने से सवाल पूछेले। आत्मा रो के कहेले, हमका मौका मिलल रहे लेकिन हम मोह में पड़ गईनी। यही पछतावा सबसे बड़ी सजा बा। भगवान विष्णु की अंतिम कृपा। ए अंतिम भाग में भगवान विष्णु खुद गरुड़ जी से कहलें, गरुड़ जौन भी जीव ई कथा श्रद्धा से सुनी, पढ़ी या सुनाई, ओकर पाप हल्का हो जाई। जवन मनई दूसर के दुख हर सके वो हमरा सबसे प्रिय बा। भगवान कहले, हम पूजा से ज्यादा दयालु हृदय पसंद करेला। अंतिम परीक्षा। मुनि बतावेलेन कि हर मनई के जीवन में एक अंतिम परीक्षा आवेले, मृत्यु से ठीक पहले। अगर ऊ समय मन शांत बा, पश्चाताप बा, भगवान का नाम होठ पर बा त आत्मा उजाला में प्रवेश कर जाले। लेकिन अगर मन में लालच, घृणा, डर, क्रोध भरा होखे त आत्मा अंधकार की ओर खिंच जाले। एक माँ की कथा। अंतिम कथा। ए अध्याय के अंत में एक माँ की कथा बा। उ माँ खुद भूखी रह के भी बच्चा के खिलावत रहे। कभी झूठ, चोरी, पाप ना कैलस। बस हर रात भगवान विष्णु से एक ही प्रार्थना करत रहे, हे प्रभु हमरा बच्चा सही रास्ते पर रखना। जब उ माँ मरी, यमदूत दूर से ही रुक गईले। विष्णु के दूत आके ओकरा वैकुंठ ले गईले। कहले, जवन माँ त्याग में जीवे वो सीधा मोक्ष के अधिकारी होखे। मोक्ष का मार्ग।
मुनि शिष्य से अंतिम बार कहले, बाबा मोक्ष कोई दूर की चीज ना बा, सच्चाई, दया, संतोष, भक्ति यह मोक्ष के रास्ता बा। न जंगल भागे की जरूरत बा, न देह त्यागे के, बस गलत छोड़ी, सही अपनाई, भगवान का नाम दिल से लाई। अध्याय 15 का अंतिम उपदेश। नंबर 1, कर्म कभी झूठ ना बोले। नंबर 2, समय कभी न रुके। नंबर 3, मृत्यु निश्चित बा। नंबर 4, सुधार अभी संभव बा। नंबर 5, भगवान सब देख रहल बाणे। शिष्य का वचन। शिष्य हाथ जोड़ के आंख में आंसू लेके बोला, गुरुदेव आज से हम जीवन हल्का जियब, किसी के दुख ना देब और जब तक सांस बा धर्म निभाइब। मुनि मुस्करा के कहले, बेटा अब तू सच में मनुष्य बन गईला। समापन शब्द दिल से। बाबा गरुड़ पुराण के अध्याय 15 यही पूर्ण हो खेला। ई कथा डरावे खातिर ना, जगावे खातिर बा। अगर इस सुन के तोहरा दिल नरम हो गईल, अगर आंख नम हो गईल, तो समझ लेना कथा सफल हो गईल। बाबा अगर ई कथा सुन के तोहरे दिल में थोड़ी भी हलचल भइल हो, अगर मन एक पल खातिर ही सही अपने कर्म के बारे में सोचल हो, तो समझ लेना गरुड़ पुराण तोहरे दिल तक पहुंच गई। ई कथा डरावे खातिर ना रहे, ई कथा जगावे खातिर रहे। ई बतावे खातिर रहे कि समय अभी भी बा, रास्ता अभी भी खुला बा, भगवान आज भी देख रहल बाड़े। अगर तोहरा एक बात भी सही लगल हो, अगर मन में थोड़ा सा भी भक्ति जागल हो, तो वीडियो के लाइक जरूर कर दा, काहे कि तोहार एक लाइक किसी और आत्मा तक ई संदेश पहुंचा सकेला। और हाँ बाबा, अगर रोज ऐसन ही सच्ची कथा, धर्म, कर्म और आत्मा से जुड़ल ज्ञान सुनना चाहत बाड़ा, तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर दा, काहे कि ई चैनल मनोरंजन से ज्यादा मार्गदर्शन देवे वाला बा। याद रखिए, धन यहीं रह जाई, देह यहीं छूट जाई, लेकिन कर्म साथ जाई। आज नहीं सुधरलस तो कल पछतावा बची, अभी सुधरलस तो भाव पार हो जाई। यह संदेश देके, यह प्रार्थना करके हम आज के कथा यहीं समापन करत बानी। राधे राधे जी। जय भगवान विष्णु, जय बाबा की, हर हर महादेव। ठिश। जय हो धर्म की, जय हो सत्य की, जय हो मानवता की।